ಪಾದವನು ಕಂಡು ನಾದೇನು ಕಂಪೋಸ್ ಬೈ ಶ್ರೀ ಜನಾರ್ದನ ದಾಸರು ಪಾದವನು ಕಂಡು ಪಾವನ ನಾದೇನು ಪಾದವನು ಕಂಡು ಪಾವನ ಮೋದ ಮೋದಮತ ಚಂದ್ರ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ದಿವ್ಯ ಪಾದವನು ಕಂಡು ಪಾವನ ನಾದಿನೋ ಮನೋಭಾವವನ್ನು ಕೊಡುವ ಘನ ಬಕುತರಿಗೆ ಇಂದು ಧನುಜದಲ್ಲಣ ಮನದಿ ಭಜಿಸಿ ಕನಸಿನಲ್ಲೇ ಕನಕರಿಸೆ ವನ ಜನಾಬನ ಪದವ विनयदन्तलितोरि मनमोदपडर पादवनुकण्डु पावननादो मोदमतचन्द्र गुरुराघवेन्द्रर दिव्य पादवनुकण्डु सीतारामर पूजे। ಆತುರದಲ್ಲಿ ಮಾಡಿ ನೀತ ಮಾರ್ಗದಿ ಭೀತರಹಿತನಾದ ಆತುರವ ಪರಿಹರಿಸಿ ಶಾತಕುಂಭದಂತೆ ಕುಂಭದಂತೆ ಆತುಮವ ಮಾಡುವ ಅನಿಮಿತ್ತ ಬಂಧುವಿನ ಪಾದವನ್ನು ಕಂಡು पावननादिनो मोदमतचन्द्र गुरुराघवेन्द्रर दिव्य पादवनुकण्डु पावन नादिनो गुरु, गुरु सुधीन्द्रर वरकुमाररु इवरु परलोकसुखकोडुव परमकरुणी धरोळगे सरिगाणे जनार्धर स्थिरवा स्थिरवागी स्मरिसुव द्वय पादनु कण्ड पावननादे मोदमतचन्द्र गुरुराघवेन्द्रर दिव्या पदवनुक पावननादिनो पादवनुकण्डु पावननादिनो श्रीराघवेन्द्रगुरुसार्वभौमकी जय मन्त्रालयानिवासकी जय श्रीकृष्णार्पणमस्तु